अथ श्री कालरात्रिस्तोत्रम् एकवेणी जपा कर्णपुरानग्नाखरस्थिता लंबोष्ठी कर्णिका कर्णी तैलाभ्यंगशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकंटकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयंकरी ध्यानं करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालिं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलौहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चयन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां स्तोत्रं ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींशकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्निकुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा कवचम् ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानी कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी सततं पातु स्तम्भिनी। ॐ कालरात्र्यै नमः। एकवेणी जपा कर्णपुरानग्नाखरस्थिता लंबोष्ठी कर्णिका कर्णी तैलाभ्यंगशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकंटकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयंकरी ध्यानं करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालिं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलौहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चयन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां स्तोत्रं ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींशकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्निकुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा कवचम् ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानी कर्णौ शङ्करभामिनी
वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी सततं पातु स्तम्भिनी। ॐ कालरात्र्यै नमः। एकवेणी जपा कर्णपुरा नग्नाखरस्थिता लम्बोष्ठी कर्णिका कर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोहलताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी। ध्यानं करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालिं च विद्युन्मालाविभूषितां दिव्यलौहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चयन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां। स्तोत्रं ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींशकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्निकुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी। क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा। कवचम् ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी सततं पातु स्तम्भिनी। ॐ कालरात्र्यै नमः। एकवेणी जपा कर्णपुरा नग्नाखरस्थिता लम्बोष्ठी कर्णिका कर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोहलताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी। ध्यानं करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालिं च विद्युन्मालाविभूषितां दिव्यलौहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चयन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां। स्तोत्रं ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींशकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्निकुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी। क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा। कवचम् ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु
दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी सततं पातु स्तम्भिनी। ॐ कालरात्र्यै नमः। एकवेणी जपा कर्णपुरा नग्नाखरस्थिता लम्बोष्ठी कर्णिका कर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोहलता कण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी ध्यानं करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालिं च विद्युन्मालाविभूषितां दिव्यलौहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चयन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां स्तोत्रं ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींशकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्निकुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा कवचम् ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी सततं पातु स्तम्भिनी। ॐ कालरात्र्यै नमः। एकवेणी जपा कर्णपुरा नग्नाखरस्थिता लम्बोष्ठी कर्णिका कर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोहलता कण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी ध्यानं करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालिं च विद्युन्मालाविभूषितां दिव्यलौहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चयन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां स्तोत्रं ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींशकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्निकुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा
कृपापारा कृपागमा कवचम् ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी सततं पातु स्तम्भिनी। ॐ कालरात्र्यै नमः। एकवेणी जपा कर्णपुरा नग्नाखरस्थिता लम्बोष्ठी कर्णिका कर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोहलताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी ध्यानं करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालिं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलौहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चयन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां स्तोत्रं ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींशकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी कुमतिघ्निकुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा कवचम् ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी सततं पातु स्तम्भिनी। ॐ कालरात्र्यै नमः। एकवेणी जपा कर्णपुरा नग्नाखरस्थिता लम्बोष्ठी कर्णिका कर्णी तैलाभ्यङ्गशरीरिणी वामपादोल्लसल्लोहलताकण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयङ्करी ध्यानं करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालरात्रिं करालिं च विद्युन्माला विभूषितां दिव्यलौहवज्रखड्ग वामाधोर्ध्वकराम्बुजाम् अभयं वरदां चैव दक्षिणोर्ध्वाधः पाणिकां महामेघप्रभां श्यामां तथा च गर्दभारूढां घोरदंष्ट्राकरालास्यां पीनोन्नतपयोधरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चयन्तयेत् कालरात्रिं सर्वकामसमृद्धिदां स्तोत्रं ह्रीं कालरात्रिः श्रीं कराली च क्लीं कल्याणी कलावती कालमाता कलिदर्पघ्नी कपदींशकृपन्विता कामबीजजपानन्दा कामबीजस्वरूपिणी
कुमतिघ्निकुलीनार्ति नाशिनी कुलकामिनी क्लीं ह्रीं श्रीं मन्त्रवर्णेन कालकण्टकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा कवचम् ॐ क्लीं मे हृदयं पातु पादौ श्रीं कालरात्रिः ललाटं सततं पातु दुष्टग्रहनिवारिणी रसनां पातु कौमारी भैरवी चक्षुषी मम कटौ पृष्ठे महेशानि कर्णौ शङ्करभामिनी वर्जितानि तु स्थानानि यानि च कवचेन हि तानि सर्वाणि मे देवी सततं पातु स्तम्भिनी सततं पातु स्तम्भिनी। ॐ कालरात्र्यै नमः।